بسم اللہ الرحمن الرحیم یا پنچتن پاک علیہم سلام مدد حق موجود صدا موجود جدہیں کائنات جے مالک انیاں کن نہ چیو ہو تدہیں چھا ہو کائنات جے مالک کائنات جے خالق ہی خلق چھو خلقی

मीम जी मौज जी हुई अहद मंझा मंझ अहमद मीमे महबूब मोहम्मद सलाह जो नूर अख़्तस अलाह <ecclesi> पाक पाण खे नफ़ी ला करे इलाह थियो इसबात अलाह हर शे खे सुहिणी तरीन अफ़ज़ल तरीन बुनियादी सूरत मीम जी में जोड़ियाई हवाउनि जी ओज छा समुंड जी छोलिनि जी मौज़ छा हर जीवत जी बुनियादी सूरत में अलिफ़ ऐं मीम ऐं हर शइ में महबूब पाक मिठे मुहम्मद सलाहु वसलम जो नूर मुबारक रखियाई हज़ूर पाक मोहम्मद सलो अल जे वाहिद नूर पाक में मौला अलाम पाक बतूल फ़ातिमा मौला इमाम हसनलाम ऐं मौला इमाम हुसैन अलाम जो मज़हर अतहर निर्वार थियो जॾहिं तमामु मलाइका ख़ल् थिया त फ़रिश्तनि काइनात में एतिरी उंदाह ॾिठी जो फ़रिश्तनि जा दिलि ॿुॾी विया पोइ फ़रिश्तनि तमामु अज़ीम रोशनाई ॾिठी फ़रिश्तनि जे दिलनि में उमेदु पई ऐं ख़ुशी पैदा थी ऐं फ़रिश्तनि इन नूर खे पंहिंजो रॿ भांयो नूर अरशे बरी मां ज़ाहिर थियो जा शुआ अर्श बरी खे तवाफ करण लॻा ऐं फ़रिश्तनि खे आवाज़ आयो त ही पाकनूर के हज़ारे साल ऐं विया थी वियो के हज़ारे साल गुज़री ویا ऐं आब आतिश हवा खाक गडे आदम तैयार थी वयो आदम की शान मालिक उहा रखी जो तमाम मलाइकन खां आदम असलम के सजद कराया अजाजील इनकार कयो सजादार थी वयो अजाजील मां इबलीस मायने बिन रूप वारो लिबास में बिबास बूप इबलीस इब्लीस चयो मुंहिंजे लाइ अलाह काफ़ी आहे अलाह खां सवाइ कंहिंखे न झुकंदुसि आदम मिटी आहे मिटीअ खे सजदो न कंदुसि मां बाह आहियां मां आदम खां आला आहियां अल्लाह साईं तड़े छॾुसि आदम अल सलाम अर्श बरी ते कलमो ॾिठो ऐं पढ़ियो पंतन पाक अलाम जा नूरी इस्म पाक ॾिठा ऐं पढ़िया ऐं हिन रीति आदम खे नबूअत अता थी अलाह पाक आदम खे पंहिंजी सिफ़त ॾिनी जीअं पाण अलाह साईं कंहिंजो ॼावल नाहे न संदसि को पीउ न माउ साॻी रीति आदम जो न पीउ न को माउ ऐं आदम ते कलमो आयो ला इलाह इलाह आदम सफ़ी اللہ आदम अलाह जी, जी सिफ़त आहे हज़रत आदम अल सलाम खां वठी हिकु लख टेवीह हज़ार नौ सौ नवानवे नबियुनि खे नबूअत रिसालति मार्फत महबूबु इलाही मोहम्मद सलाहु वसलम खां अता थींदी आई विलायत इन्हनि सभिनी ते पंचन पाक सलाम अहलबैतलाम जिनजी रही आदम सलाम ऐं बी बी हवाल सलाम आसमान मां जन्नत मां ज़मीन ते आया बीबी मरियम अल सलाम पाक रही ऐं ईसा अल सलाम बिना पीउ जे बीबी मरियम खे अलाह जी कुदरत सां ॼाओ हज़रत ईसा सलाम ऐलान कयो त मूंखां बाद काइनात जो सरदार थो अचे ऐं पंहिंजी क़ौम खे आगाही ॾिनाई त हुनजो इस्म अहमद आहे उहो करीम अहमद मुस्तफ़ा सलाहु अलसलम जॾहिं अर्शो आयो त कुल शे सजदो कयो सवाइ आम इंसाननि जे शाम ऐं कसरा जूं माड़ियूं नूर जी तजली सां एतिरियूं چمکیو जो यमन अरब ऐं अजब ताईं ॾिसण में आहियूं कसरे रूम जा किंगर किरी पिया काबे में रखियल बुत मुंहुं भर किरिया काबो उन कुंड खां ज़मीन में झुकियो जंहिंजो रुख हज़रत अब्दुला ऐं बीबी आमना जे घरु ॾांहुं हो इहो मंज़रु हज़रत अब्दुल मुतलिबो तॾहिं थो सोणू साईं सैद शाह अब्दुल लतीफ़ भिटाई रहमत फ़र्माए न के ॼाओ जाम खे ॼाओ जाम جام विया नंदी वडी गंदरी सबन आहे सिया लम यलित वलम युलत ई निजाबत निया कबर कबरिया तख्त तमाची जाम जो सैयद फकीर महदी साईं जहानिया रहमतुल्ला साईं फरमायो जाहिर में तू मोहम्मद बातिन में परवर जाहिर में तू मोहम्मद बातिन में परवर महदी जी सूरत हु मने मुनकर, फकीर जान मोहम्मद जान चंद हु अहद अर्शन अहमद जमीन मोहम्मद आमना जर आयो बेशक पंचन पाक सलाम जण्य जणायो ना महबूब सुहणे मौला अलसलम जे लाइ शाह अब्दुल लतीफ़िताई रहमताए थो खणी नेण नाज़ नज़र खणी नेण कुमार मां जा कयाऊं नाज़ नज़र सूरज शाखूं झकियूं कमर सूरज शाखू झक्यूं कुमाणू कमर तारा कतियूं ताइब थिया देखंदे दिल भर तारा कतियूं ताइब थिया देखी दे दिलर झको थियो जो हर मुंहिंजे जानब जे जमाल सी भिटाई साईं फर्माए थो नाज़ मंझारा निकिरी जॾहिं पिरी करे थो पंधु नाज़ मंझारा निकिरी जॾहिं पिरी करे थो पंधु भूअ पिणु बिस्मिला चए राह चुमे थी रंधि भू पिण बिस्मिल चये राह चुमे थी रंद उभ्यू हूरू हैरत हंद उभ्यू हूरू हैरत हंद साजन सभा सूफी फकीर जान मोहम्मद जान चंद सादिक अली रहमत फरमायो दुनिया में मुस्तफा जो न जलवो नुमा होजे दुनिया में मुस्तफ़ा जो न जलवो नुमा हुजे मूंखे कसम ख़ुदा जो न ज़ा ख़ुदा हुजे आयो मीम जे हितु ओले आलम ॾिसो अमी ॻोल्हे आयो मीम जे हित ओले आलम ॾिसो अमी ॻोल्हे उहा शइ ॿी आहे कहिड़ी जंहिं तिदा हुजे दुनिया में मुस्तफ़ा जो, जो न जलवो नुमा हुजे मूंखे कसम ख़ुदा जो न ज़ा ख़ुदा हुजे वक़्तु गुज़रियो ऐं पंतन पाक अल सलाम जे मज़हर मां मौला अली सलाम जो नज़ूल काबतुल्ला जे चारि दीवारीअ जे अंदरि थियो तॾहिं थो सैद फ़क़ीर महदी साईं जहानी रहमत फ़र्माए जेॾो शाह मरदान जो शान ॾिठुमि एॾो ॿे न कंहिंजो मान ॾिठुमि जेॾो शाह मरदान जो शान ॾिठुमि एॾो ॿे न कंहिंजो मान ॾिठुमि पंजन बारन में आहे पधरो पंजन बारहन में आहे पधरो चैन चोड़न में चिटो चेहरो छो न संदस सहरो जहीफन जो तजमान धिठु जेडो शाह मर्दान जो शान ठुम एडो बे न को मान ठुमि आशिकन में आशिक आला बेसिर बेखुद बेशक बाला किथे मज़हर किथे मौला हर जाए संदसि आशियान ॾिठुम जेॾो शाहे मरदान जो शान ॾिठुम एॾो न कंहिंजो हे कल हर दम करे हसवारी चोकुंडुन चो, चो तरफ़ चौधारी हे कल हर दम करे हसवारी चोकुंडुन चो, चो तरफ़ चौधारी नालो संदसि आ नर निरवारी सूबन में सुल्तान डुम जेडो मर्दान जो शान डुम एडो बे न कहो मान अहद अहमद अववर मदद मोहम्मद मुनवर अहद अहमद अवर मदी मोहम्मद मुनवर साबित सरासर सरवर साकी अली सुभान सुबह जेडो जो मर्दान जो शान डुम एडो बे न कहो मान डुम अरबनि जो मुआशरो जहालति में ॿियनि जाहिल मुशरनि खां उरुज ते हो हिकु बनी हाशिम जो ई वाहिद घराणो हो जेको दीन इब्राहिम व इस्मालाम ऐं ईसा जे असुल ते क़ाइमु पसा खणंदो पिए आयो बाक़ी अरब मुआरे में औरत माउ नियाणी भेण ज़ाल कंहिं रूप में बि इज़त ऐं वक़ार न रखंदी हुई हज़ूर पाक सलाह जेको جو जो सरदार जंहिंजो आशिक़ु ख़ुदि अलाह साईं जंहिं ते गॾिजी पढ़े थो धणी अलाह उन करीम नियाणी ज़ात धीअ जो मान औरत जी अज़मत औरत जे हक़नि खे निर्वार इज़हार اظہار, سرشار करे ज़माने जे हर जाहिल माशरे खे ॿुधायो वक़्तु गुज़रियो ऐं पंतन पाक मां पाक बतूल फ़ाक़मत ज़हरा जो नूर हज़ूर पाक सलाहु ऐं पाक बी बी हज़रत ख़दीजा जी झोली में आयो ऐं काइनात ते इन अज़ीम अहसान जो ऐलान थियो बिस्म रहमान रहीम कल कौसर वाहिद क़ुरान पाक दीनी किताब आहे पूरी दुनिया में जंहिंमें औरत जी शान औरत जे हक़नि ते बाब मथा बाब आयत आयतूं मौजूदु आहिनि वक़्तु गुज़रियो ऐं मौला हज़ूर पाको वसलम जे अमुर सां पाक बतूलाम जो निकाह मुबारक मौला सलाम सां पा रब आलमीन की पाक अर्श ते पाक वक्त गुज़र टे हिजरी साल में मदीने शरीफ में पंद्रह रमज़ान से मौला अली सलाम जी, घर पाक में पाक बतूल अल्लाह सैयदा मौला फातमत जहरा सलाम जी मुक़दस झोली में बार जी सूरत में समूरो नूर पाक पीलो लिबास पहिरियलु शहज़ादोसनल नबूअत ऐं विलायत जो यकजा मज़हर अजतूलाम जी मुक़दसि हंज में नाज़िल थियो मौला इमाम हसनाम जिन जी आमद थी ऐं मौला हज़ूर पाक सलाहु वलह वसलम जिन उते आया पाण सॻोरनि हज़ूर पाक सलाहु वसलम पंहिंजे नूर चशम खे खणी चुमियो ऐं पंहिंजे सीने पाक सां लॻायो पहिरीं ख़ुराक जिन पंहिंजी ज़बान मुबारक चुसाई मौला इमाम हसनाम जिन जी आमद मुबारक खां सते ॾींहुं ते मौला हज़ूर पाक संदन अक़ीक़ो करणु फ़र्मायो जंहिं हिकु सिर्फ़ु हिकु घेटो कुठियो वियो ऐं उने में मालिकनि जे मुआज़े सां एतिरी त बरकत थी जो सॼे मदीने उहो घेटो खाधो हज़ूर पाक सलाहु वलह वसलम पाण इमाम हसन अल खे कुनियत जो नालो अबू मुहम्मद अता कयो इमाम हसन पाक अलसलाम जिनि जी सिफ़तुनि मुबारकुनि ते जेके लक़ब आया तिन में अल्वल आल मोहम्मद साहु वलह वसलम अल अलमुशबा अल तकी शामिल आहिन। सूरत पाक में मौला इमाम हसन अल सलाम हु बहूू हज़ूर पाक मोहम्मद सल्लम जी सूरत इज़हार थिया। इने सगीर जामे में जै दौर हुजूर पाक व सल्लम इमाम हसन अल सलाम ते खणी सैर सवारी कराईंदा हुआ ऐं रांदि रहाईंदा हुअनि हिकु भेरो कंहिं साहबी शहज़ादे इमाम हसन पाक खे रसूला सलाहो व आलह वसलम जिनि जे कुल्हनि ते सवार थींदे ॾिसी चयो नंढड़ा साईं छा त तव्हांजी सवारी आहे तंहिं ते हज़ूर पाक सलाहो वलह वसलम जिन फ़र्मायो न चओ छा त सवारी जो सवार आहे हज़ूर पाक सलाहु व आल वसलम पंहिंजी मोहबत जो इज़हार हे हसन पाण मीम मोहम्मद बेशुमार भेरा फ़र्मायो पंहिंजी वहदानत जो चिटे लफ़्ज़नि में इज़हार कंदे फ़रमायो हाज़ा मिनी व अञा मिन हो ही यानी हसन मूं मंझां आहे ऐं आऊं हिन मंझां आहियां हिकु साल खां पोइ जॾहिं इमाम हुसैन अलाम पाक जिनि जो ज़हूर मुबारक थियो त साॻी रीति हुज़ूर पाक पंहिंजे इन शहज़ादे लाइ बि फ़र्मायो हुसैन मिनी व अञा मिनल हुसैन हुसैन मूं मंझां आहे ऐं आऊं हुसैन मंझां आहियां हिकु सहाबी रज़ी अलाह ताला अनो खां रिवायत आहे त हिकु भेरो असां रसूल अलाह वसलम सां गॾु दावत ते पे वियासीं जो दग ते हसन सलाम रांद रहनि पिया रसूल अलाहो वलह वसलम कदम वधाए अॻु भरा थी विया पंहिंजो हथु मुबारक हसन सलाम जे अॻियां अखियुनि ते ॾिनऊं ऐं वरी साॼे पासे खां लंघी विया ऐं वरी फिरी खाॿे पासे खां लंघी विया त जीअं नंढिड़ा साईं हसन सलाम ख़ुशी मां खिलनि पोइ पंहिंजे हिकु हथ खे इमाम हसन अल सलाम जे कंध ते रखी ऐं ॿियो मथे ते रखी पंहिंजे सीने सां मिलाए चुम्मी ॾिनाऊनि ऐं फ़र्मायाऊं त हसन मूं मंझां आहे ऐं आऊं हसन मंझां आहियां अल्लाह उन सांब रखे थो जेको हसन सां रखे थो रिवायत आहे त किन असाबु सगोरनि हज़ूर पाक खां पुछियो यार रसूल अलाह तव्हां कंहिं ॿिए सां ईअं प्यार नथा कयो जीअं हिन ॿार सां प्यारु कयो था तंहिं ते हज़ूर पाक सलाहु वल वसलम शहज़ादे इमाम हसन अलाम खे पंहिंजे सीने सां मिलाए फ़र्मायो हाज़ा रेहानी यानि ही हसन मुंहिंजो रेहान न्याज़बु ख़ुशबूअ वारो ॿूटो आहे हिकु भेरे इमाम हसन अल सलाम जॾहिं अञां नंढिड़ा हुआ त हज़ूर पाक सां वेठा हुआ इन मजलिस में हज़ूर पाक सलाहु व आल वसलम जे हज़ूर में के ॿिया असाब बि हाज़ुरु हुआ तव्हांजो अची राति पई ऐं शहज़ादे इमाम हसन अल सलाम हज़ूर पाक सलाहु वलह वसलम जिन खे फ़र्मायो त खेनि पंहिंजी अमर पाक बतूल अलाम ॾांहुं वञणो आहे तंहिं ते हिकु सहाबी रज़ी अलाह त फ़र्मायो त या रसूल अलाह तव्हां अमुरु कयो त मां गॾिजी वञा जो ओशितो एतिरे में आसमान ॾांहुं सिज जीअं रोशनाई थी ऐं इमाम हसनाम पंधु कंदे पंहिंजी अमर पाकाम ॾे वञी घर पहुता पाण सगोरनि रसूल अलाह फ़र्मायो हसन सन ऐं हुसैन इन्हनि सां जेको हुब रखंदो उहो जन्नत में वेंदो ऐं हिननि सां जेको बुग्ज़ रखंदो उहो जहनुम में वेंदो हसनैन यानी इमाम हसनलाम ऐं इमाम हुसैन सलाम करीमेन सां मौला हज़ूर पाक मोहम्मद ख़ा ऐं मीम جی वहदत पाक जो छा को انسان शान मुबारक बयानु करे سگندو सारो क़ुरान पाक पंचतन पाक अल सलाम ऐं संदन अहिल बैत अल सलाम ऐं मोमनीनि जी सनाह सां भरियलु आहे ऐं पंचन पाक अल सलाम ऐं संदन अहिल बैतम सलाम ऐं मोमनीन सां बुग्ज़ रखण ग़ज़बनाक आहे सुबाह न हा ऐं मीम जी वहदानियत ऐं इन खां पोइ इन सां جو क़रान जो तारिफ़ु अलाह जे किताब में हिकु भेरो न ॿ भेरा न बल्कि सत भेरा लाॻीतो پاک पाक जी सत सुरनि में मौजूदु आहे غافر गाफ़िर क़रान जी चालीह सुर उनमें फ़रमान आहे बिस्म रहमानु रहीम हामीम सूर फ़ुसलत क़ुर पाक जी एकेतालीह सुर शुरू थिए थी हामी सूर अल्शोरा कुरान पाक जी बहताली शुरू थे थी हा मीम सूर अलज़ुखरफ़ कुरान पाक जी टेतालीर शुरू थे थी हा मीम सूर अलदुखान कुरान पाक की चोताी सूर शुरू थे थी हा मीम सूर अलजाथि कुरान पाक की पजतालीर है शुरू थे थी हा मीम सूर अलहकाफ़ क़रान पाक जी छाहेतालीह सूर लाॻीतो सतहीं सूर शुरू थिए थी हा मीम हज़ूर पाक सलाह सल वसलम जिन फ़र्मायो मुंहिंजे अहल बैत जो मिसाल तव्हां मंझि नूहं जे ॿेड़े जीअं आहे जो जेको इन ते दाख़िलु थियो पनाह में रहियो ऐं जेको ख़िलाफ़ु वियो सो गर्कु थियो पाण फ़र्मायो अल हसन ऐं हुसैन जेको हिननि सांब रखे थो उहो मूंसां रखे थो ऐं अलाह उन सांब रखे थो जेको हिननि सांब रखे थो ऐं जंहिंसां अलाह हुब रखे थो उन खे हू पंहिंजे रहमत जे, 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 जे बाग़नि में दाख़िलु करे थो पर जेको हिननि सां इमाम हसन अल इमाम हुसैन अलि सलाम नफ़रत करे थो उहो मूंसां नफ़रत करे थो ऐं अलाह उन सां नफ़रत करे थो जेको मूंसां नफ़रत करे थो ऐं जंहिंसां अलाह नफ़रत करे थो अलाह उन खे बाह में दाख़िल थो करे हज़ूर पाक सलाहु वसलम जिन हिकु भेरो इमाम हसन अलाम ऐं इमाम हुसैन अलाम जा हथु मुबारक झले फ़र्मायो हसन मुंहिंजी हैबत ऐं सरदारी जो वारिस आहे ऐं हुसैन मुंहिंजी जुरत ऐं سخاوت जो حضور पाक सलाह वसलम जिन وسلم अल हसन वल हुसैन अल सैद अल शबाब अहल حسن यानी हसन ऐं हुसैन जन्नत जे जवाननि जा सरदार आहिनि पंद्रहीं रमज़ान मौला इमाम हसन पाक सलाम जिन जो योम ज़हूर के मुबारक होम सल्ले अला सैयदना ना मोहम्मदन व अला आले सैयदना मोहम्मद वबारक वसलम अलेह याली अले सलाम मदद हक मौजूद सदा मौजूद